ई भैया भाभी खतरा वीडियो बनाव तनी त सुनी लगिन। भैया भाभी जकरा निमन मेहरारू मिलेले उ मेहरारू की इज्जत ना करला, आ जकरा निमन मर्द मिलेलन उ मर्द की इज्जत ना करेली। त काहे ना इज्जत करेली? लड़की रहेली नैहरे के खेलनी आ लड़का रहेलन अपना घर ही के खेलन। ऐसे कि उनको से पहले से सीटी गिटी रहेला आ लड़कियों को पहले से सीटी गिटी रहेला। उ त बियाह होता, बियाह होके आवता ओई दिने लागता नी लोग कहे जे हम तारा संगे ना रहम, हमरा पसंद नइखे। एको गो मेहरारू अइसन बाड़े लोग। आ अगर ओहू तरह नइखे लोग करत त जैसे 1 महीना 20 दिन बीतता त कौनो मेहरारू कान फूक देता लोग त लागता ई सब झगड़ा लेहन करे आ लागता ई सब कहे जे तू फलना के संगे बाड़ा, चिलना के संगे बाड़ा, तारा संगे हम ना रहें, हम तलाक ले लें। त ई बात से जेतना आदमी सहमत होखे हम लोग कमेंट क के बतलाएम लोग।